कहाँ जाबे? कहूँ नहीं जात हँव। कहूँ नहीं जात हँव। काबर? तो लेगबे नहीं करत हस त कहाँ जाहूँ? काबर नहीं लेगत हँव? तब बता। काबर के रात होने वाला है। तो रात के कोई नहीं जाएगा? नहीं जाए, शहर थोड़े, ज़्यादा गाँव है। नाम के गाँव सब जगह। ऐसे ना, काम हमारा गाँव कोनो शहर से कम थोड़ी है। चला खाना बनाबो। खाना बनाबे। खाना बनाबे कथों, जा तो का बनाबे? का बनाबे जी? खाना बनाओ कि इधर टिकली लगात हे यहाँ के। तो बनात तो हँव, तो जा देख ले, नहीं पता आपको। बनात तो है, चढ़ाए है। का सब्जी? बन गई सब्जी, बना डाली। उतना हैं? तो बना। का सब्जी बनाए थे? देख ना, वो दे तो नहीं है। अबे तो कहते देखत रहे को तिल में। का सब्जी बनाए थे? ये हाथ लगत दार कस। दार अच्छी। ओ। भूंजी। अउ गोलू मन बर? गोलू मन बर का बना है? भांटा के फतका। वैसे आज नवरात्रि खतम होइस हे ना जी? कतका धीरे काबर बोलथस त? ते कस के बोलहूँ तोर पे चिल्ला चिल्ला के। हाँ। हाँ। मक धुआं चलत हे। चिंटू के। काय हे? खुशबू आथे। धूप देखाथे, धूप। धूप। सिंदूर नहीं लगे हे, मैं सिंदूर लगा के आत हँव। त लगा लियो संगवारी हो, खाना भी बन गे हे। अउ अभी ना 7 बजनेच वाला हेवय, हमर खाना रेडी हे। अउ अम्मा भी दिया जलाइस हे ना, त धूप देखाइस हे सब कमरा म। ये मच्छर पूरा धुआं भर गे हे। मोला का पता। मछली है का? मच्छर भगाए के का? तो हाँ, तैयार नहीं हो रहे हैं, तो मैं थोड़ा सा तैयार हो के कंघी करे हँव, मतलब कंघी नहीं कर रहे हँव, तभी कंघी कर लिए हँव, समझ गे। अरे कहूँ जाबे का, कहूँ जाबे का कहिथे, तैं लेगबे तभे जाहूँ, नहीं तो मैं कहाँ जाहूँ बेटा। ये तो विष्णु भगवान कस सुते हे, अउ लक्ष्मी भगवान कस मोर गोड़ ला दबा के हाथे, मैं एकर गोड़ ला दबा। सही पोजीशन में हूँ मैं। हाँ। ये दे, मैं बैठे हूँ तो इसमें। संगवारी हो, चिंटू हर ना अभी शाम के सोए रहिस हे, अउ हा पता नहीं अब रात के सोही के नहीं। तो ये जगने वाला हे, आज जगबे त जगवारी करबे, मैं आराम करूँ। अभी 7:30 हो चुके हे अउ चिंटू ल ओखर डाइट खवात हे तुदर खाना, दाल भात। कै दिन बाद खात हस बेटा? 2 दिन बाद है ना बेटा। तो 2-3 दिन के बाद मा आज अपन मन से मांग के खावत हे। अउ एती बर एकर दोस्त मन भी आ गे हे। तो पानी तो ज़्यादा पीबेच करही ना, गर्मी में प्यासे बस ज़्यादा लगत हे। कौन कौन आ हे? श्वेता अउ दुर्गा। दुर्गा दिन भर नहीं आ रहिस हे। त पकड़ के ला चलो। हाँ, चलो बर्थडे ये कहिके लाए हँव। काकर बर्थडे कहिके? चिंटू के ऐसे कहिके आए हँव। तभे आए हस तैं? ये रे, ओला अप्रैल फूल बना दीस रे। तो चिंटू खाथे अउ फेर सोथे, खाथे अउ फेर सोथे रे। नींद में है। हमर दादी को फेर सो देखो तो। चल बेटा, अंधी बात है, चलो बैठो। बैठ के खा बेटा, बैठ के रे। देखो तो चिंटू को। तो ठीक है संगवारी हो, फिर नहीं खाओ। सुबह मिलबो। तो अभी बिहनिया हो चुके हे संगवारी हो, देख सकथो मोर हाथ में आटा अभी भी लगे हुए हे। मैं हा जस्ट रोटी बना के अभी बैठत हँव। नानू हर नींबू पानी बनाए रहिस हे, त महूँ ह पियत हँव। अउ एती बर चिंटू हर मोबाइल देखत हे। तो दुर्गा मन आ हेवय, अउ एदे श्वेता भी आ गए, चिंटू के संग खेलत हे। एती बर मैं ह रोटी बना ली हँव संगवारी हो, एदे थोड़ा थोड़ा तेल भी लगा दिए हँव। ए जीतू बर बनाए हँव, ऑफिस जाही। एती बर दलिया चढ़े हे बाबू बर, अउ गोलू ल भजिया खाना हे। तो एतका सुबह के नाश्ता में भी बहुत डिमांड रहिथे। हाँ, काय हे? एला का करथे? एमा पैसा डाल। सोना के पैसा। नकली के डाल दी ददा। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हम मन बहुत बढ़िया हन। तभी शाम के 5:30 होत हे संगवारी हो। जीतू सुबह के चल दिए हे अपन ऑफिस, अउ मोर बूढ़ी सास आ रहिस हे चिंटू ल देखे बर, ओकर तबीयत ठीक नहीं रहिस हे त। ओहो, इंखर वार्तालाप चलत हे दुनों मिट्ठू के, एक दूसर मेर बात करत हे। ये दुनों ना अलग-अलग पिंजड़ा में एखर सेती रखथे नहीं कि इमन लड़ाई मत होए, अउ एक मोरा देबो त चाप दिही एक दूसर ल कहिके। हाँ, तो चिंटू ल देखे ला आए रहिस हे, तो 2 दिन रहिस हे, अउ आज गइस हे ओहू ह। तो अभी सब काम तो हो गया, खाना बनाए बर 6 या 6:30 बजे बने चालू होही, अभी टाइम हे। गोलू गे हे सब्जी बर, कपड़ा घड़ी हो चुके हे, तो मैं हर ले जाता हूँ कपड़ा ला कमरा में। ठीक संगवारी हो, अउ ये देखो बिही, बिही ल देखात हूँ मैं आप मन ला। बारीक हे तेखर सेती, ये देखो लाल दिखत होही अंदर ह हल्का हल्का, अउ मस्त मीठा हे, पचर्रा नहीं, नहीं तो गर्मी के सीजन के कई ठा बिही मन ह ना पचर्रा हो जाथे। ए ह नहीं, ये मस्त मीठा लगत हे। बहुत दिन के बाद खात हूँ। तो थोड़ा देर के बाद मिलबो संगवारी हो। तो अभी आगे गोलू ह बाजार ले, अउ बाजार ले लेके आए हे ओह खई। ये देखो, बड़ा अउ समोसा लेके आए हे, अउ गरमे गरम हे बढ़िया। तो अभी चलो खा लेथन हमन ह भजिया समोसा, भजिया नहीं जी, बड़ा समोसा। एती बर देख सकथो, सब्जी लेके आए हे। आज गोलू गे रिहिस हे, अपन पसंद से सब्जी लाए हे, अउ कुछ कुछ अपन नहीं भी पसंद से। देखो, जब तक दूसर मन सब्जी लाही, तब तक हमन अपन पसंद खोजथन, लेकिन जब हम खुद खरीदे ल जाथन ना, तब हमन ला समझ में नहीं आए कि का का लेन, तो फिर हमन ला ना चाहते हुए भी अपन बिना पसंद के भी कई बार सब्जी लेहे ल पड़ जाथे। तो गोलू भी लेके आए हे। अब एतके कन सब्जी देखो, 200 के साग भाजी में झोला भर गे संगवारी हो, झोलाओ नहीं भरे रहिस हे, तो ओतका साग भाजी लेके आए हे। अउ एती बर देखो कचड़ा, तब एला का करे ल पड़ही, बाहरे ल पड़ही संगवारी हो। तो ये कचड़ा तो ऐसे ज़्यादा कचरा ऐसे नहीं होवय, बाकी बस ये पेड़ पौधा के जेन पत्ता रहिथे, वो तो झड़बेच करही। अभी सूखा पक्खा के दिन, सूखा पक्खा के मतलब गर्मी के दिन हे, गर्मी के दिन में पत्ता तो झड़हीच हे पेड़ से। तो बस वही पत्ता मन ह, फूल मन ह सब झरथे, तो वही ह कचरा पूरा फैल जाथे। तो ओला का करे ल पड़थे, दू पइत बाहरे ल पड़थे, सुबह अउ शाम। अगर पेड़ पौधा में नहीं रहितिस, तो ओतका कचरा भी नहीं होतिस। तो कोई बात नहीं, पेड़ पौधा लगाना जरूरी हे, सुंदर दिखथे। भले कचरा होथे, तो कचरा ल हमन साफ कर सकथन, बहार सकथन, है ना? तो सुंदर, कतका सुंदर दिखथे, अउ छाँव भी देथे, फूल खिलथे तो। अउ हमर एमेर मंदिर भी हे, घर म मंदिर हे, तो बाहर से मतलब फूल खोजे के जरूरत नहीं है, अपन चढ़ाए के पुरता निकल जाथे। ऐसे बाहर से लाथन तो अपन मर्जी है, ठीक है। तो ये देखो, मैं बहार लिए हूँ, अउ अब थोकन बैठबो जी। देख सकथो, अभी खटिया गोड़सी निकल चुके हे संगवारी हो, अउ लेंटर म सोए के दिन घलक आगे हे, है ना? तो कोन कोन लेंटर म सोथा, कमेंट करके जरूर बताहा। हाँ, जरूरी नहीं है कि लेंटर बस म सोए जाथे, अंगना म भी सोए जाथे, लेकिन का है, अब सब घर लेंटर के होगे ना, तो लेंटर म ज़्यादा सोथे। संगवारी हो, अभी 6 बज के 26 मिनट हो चुके हैं, मैं आ गई हूँ छत म टहले बर। तो सुबह भी तो सो के उठबे तब तक एकदम धूप ह जनाए लगथे, है ना? अउ दोपहर के तो फिर निकलने नहीं रहे घर से, अभी शाम के भी नहीं निकल सकन, घाम के आँच आथे जे दे। अभी एतका टाइम थोड़ा से माहौल थोड़ा से बढ़िया रहिथे, ठंडा टाइप के, त थोड़ा से घूमे के मन लगथे, है ना? अउ इंद्रधनुष टाइप के दिखत हे बादर ह, नोती हे, ओ दे। तो एतका टाइम अच्छा लगथे टहले में, तो मैं आ गे हूँ छत पर, मैं टहलत हूँ। अउ हाँ, हमन कल गे रहेन, मीटअप रहिस हे हमर यूट्यूबर मन के, सबके, छत्तीसगढ़ के जेन भी यूट्यूबर हे उखर मन के। तो कोई कोई पहुँचे रहिन हे, कोई कोई नहीं पहुँचे रहिस हे। अउ हमर किस्मत कहिन के का कहिन, पहुँच गे हन, भले लेट में पहुँचे लेकिन पहुँचे हन। पता नहीं रहिस हे के, मतलब उम्मीद तो नहीं रहिस हे के पहुँच जबो कहिके। हमन ह लास्ट में पहुँचे हन संगवारी हो, लास्ट में। तो अच्छा लगिस हे, खैर मुलाकात तो हो गिस हे, मिलना जरूरी रहिस हे, मुलाकात हो गिस हे। भले पूरा का का होइस ओला नहीं ओ कर पाए हन, परिचय जेन होइस हे ना, ओमा हमन ह शामिल नहीं हो पाए हन। जैसे कि स्टेज में जाके कुछ बोलना हे, अपन जर्नी बताना हे, जेन भी सुख दुख हे ओला बताना हे, तो वाले सामने में जाके बस नहीं बोल पाए हन। बाकी हमर संगवारी मन तो जानते हे, जेन जानत हे तेन हमर जर्नी कैसना हे तेला, है ना। तो फिर से ऐसे नहीं बता पाए, लेकिन मैं सोचत हूँ कि मैं अपन चैनल में ही अपन शेयर करों कि मैं कैसे बनाए चालू करें और फिर का का होइस, है ना। तो वो बारे में मैं फिर कभी वीडियो बनाहूँ, वीडियो बहुत लंबा हो जाही संगवारी हो। तो कई झन यूट्यूबर ला हमन पहिचानथन, कई झन ला नहीं पहिचानन, है ना। तो वही सब मुलाकात बर एक जगह मीटिंग टाइप के, मतलब परिचय कराए बर रखे रहिस हे। तो का बोलथे, कई झन यूट्यूबर मन नया रहिन हे, तो वही सब ला, मतलब सब ला साथ में लेके चलना है, समझ लेवा। छोटे यूट्यूबर, बड़े यूट्यूबर, सब एक दूसर के मतलब साथ देना है और सब ला एक साथ लेके चलना है, कोई छोटे बड़े नहीं, सब बराबर, ठीक संगवारी हो। तो वही उद्देश्य से तो छोटे यूट्यूबर भी रहिन हे, बड़े यूट्यूबर भी रहिस हे। तो मैं हा अब अपन वाणी ला यही मेर देहूँ विराम। तो अब मिलबो दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। अब हमला देहा विदा है, तो अब हमला देहा फिर से का बोलता, जय जोहार, जय छत्तीसगढ़।